कच्च दा मंदर ऐ। हून दिक्खने आं अस बी, पैह्ली बार एक्सप्लोर ऐ साढ़ा इत्थै कांच मंदर दा। एह् अंदर मंदर दिक्खी सकदे तुस। हून असें इत्थै खोह्लने जूते ते तुसें करने दर्शन। I love Indore. एह् ऐ। हून इत्थै असें, सर, टर्न बाय टर्न जाना ऐ? तुस जाओ पैह्लें। नेईं, में इत्थै गै ना, तुस जाओ। एह् आई गेआ कांच मंदिर, 92 सर हुकूमत मार्ग, इंदौर। मंदिर को देखने का समय 10:30 बजे शाम 5 बजे तक। मंदिर में धार्मिक आयोजन होने पर देखने का समय परिवर्तन किया जा सकता है। जूते जब बाहर से ही उतारें। एह् एह्दे मंदर दे रूल लिखे दे, जेब कतरें कोला बचियै र'वो, तंबाकू शराब लेना मना ऐ, मंदर मोबाइल कैमरा वीडियो शूटिंग करना मना है, पर अस फ्ही बी कोशिश करगे। होर आखा दे इत्थै शांति बनाई रक्खनी, रौला रप्पा निं पाना। ते एह् तुसेंगी हून असें एह् बी दस्सी ओड़ने आं, कोशिश करने आं, पर इत्थै फ्ही बी में रिक्वेस्ट करगा अपने भ्राएं बास्तै, जेह्ड़े डुग्गर series YouTube channel, Facebook page कन्नै जुड़े दे न जां फ्ही इंस्टाग्राम पेज कन्नै जुड़े दे न। सर, जराबां बी खोह्लनियां न? खोह्ली लैओ। ते एह् तुस पढ़ी सकदे, मंदिर जी में मोबाइल कैमरा वीडियो शूटिंग करना अपराध मना ऐ, मना ऐ। एह् बी अस कोशिश करने आं, दिक्खने आं, पर इत्थुआं अस दस्सी ओड़ने तुसेंगी पूरा। एह् कांच मंदर ऐ, मेरे ख्याल कन्नै पूरा शीशे दा बने दा। मेरे ख्याल कन्नै एह् शीशे दा पूरा मंदर ऐ बने दा इंदौर बिच। अंतर्राष्ट्रीय संगठन जैन, एह् जो बी ऐ, इं'दी कोई हून कुछ मिगी इन्ना पता निं ऐ, मगर फिर बी एह् जेह्ड़ा मंदर ऐ, बाह्रा अस तुसेंगी पूरा दस्सी सकने आं इत्थुआं दा। अंदर खबरै नेईं लेन देन, कोई पता निं, मगर फिर बी कोशिश करने दी अस पूरी कोशिश करगे दस्सने दी। एह् तुस मंदिर दिक्खी सकदे, मंदर बी दिक्खी सकदे, पर अंदर फोन है निं लेन देना ऐ। जेह्ड़ा तुसेंगी मंदर दस्सेआ ना, बाह्रा लिखे दा कांच दा मंदर, शीशे दा मंदर। जेल्लै अंदर गेआ, इन्नी शांति। में सारे धर्में दी दिलै कन्नै इज्जत करना, मगर एह् जेह्ड़ा मंदर हा, एह् जैन मंदिर हा, और इन्नी शांति, इन्ना प्यार, इन्ना अच्छा लग्गेआ। मगर में अंदर फोटो वीडियो नेईं बनाई सकेआ, मना ही, पर में तुसेंगी जेह्ड़ा अंदर महसूस कीता ऐ, ओह् तुसेंगी सनाई ओड़ना। पूरा शीशे दा बने दा ऐ जैन मंदिर। में सारें दी, जिन्ने बी धर्म हैन, दिलै कन्नै इज्जत करना। और इन्ना शैल लग्गेआ, मतलब, और इं'दे रूल जेह्ड़े हैन ना, मतलब, हर धर्म दे जेह्ड़े रूल अलग-अलग न, पर जेह्ड़े रूल हैन ना, ओह् सारे फालो हैन इत्थै। कोई बी चूं चां, किसै चीज दी अवाज निं ऐ, और इन्ना शांत, में सनाना, मतलब, सकून ऐ, हर चीज बिच सकून ऐ, हर धर्म बिच सकून ऐ, इत्थै बी सकून ऐ। मता गै ज्यादा शैल लग्गेआ। बाह्रा में सोचेआ इ'यां गै होना, बाह्रा लिखे दा हा कांच का मंदर, जेल्लै अंदर गे ते पूरा गै शीशा गै शीशा, डायमंड हीरे लग्गे दे न, और इन्ना स्हेई, एक्सलेंट। और में इत्थै आया, जेह्ड़ी चीज महसूस कीती, एक्सप्लोर कीती ऐ, तुसेंगी अंदर ते निं दस्सी सकेआ, मगर में तुसेंगी बाह्रा दस्सी ओड़ेआ कि एह् सकून ऐ। इन्ना अच्छा, इन्ना शैल लग्गेआ ना। और तुस बी औगो कुतै मध्य प्रदेश, जैन मंदर जरूर आवेओ। जैन मंदर दे नांऽ कन्नै निं जानेआ जंदा, एह् जानेआ जंदा ऐ कांच का मंदर, शीशे दा मंदर, बिल्कुल शीशा लग्गे दा। तुसेंगी कंध लब्भनी गै कोई निं, तुसेंगी किश लब्भना गै निं, तुसेंगी छड़ा शीशा गै लब्भना, हीरे लब्भने, मोती लब्भने, हर चीज हीरे दी ऐ, शीशे दी ऐ। सकदे बाह्रा कांच का मंदिर, शीशे दा मंदर। एह् तुसें पूरा इत्थुआं एक्सप्लोर कीता ऐ, एक्सप्लोर करियै दस्सेआ ऐ।